हेलो। हाँ का हो का हाल चल बा? का जी रौरा ना है का? अरे का बात बा हो तनी जल्दी बतावा है ना। असो हम छठ व्रत कइले बानी। अच्छा ठीक बा चला रखा रखा फोन पे हम बाद में बात करता नहीं। रौरा के कमैले सुझता। असो छठ व्रत हम कइले बानी। रउआ कबले घरे आवतानी। अरे काम के प्रेशर बहुत बा भाई। ठीक बा। असो